गेरुआ ढंग के बनले पगड़िया पिया धोतिया सोहाला बमजन कपूरा वाला। गेरुआ ढंग के बनले पगड़िया पिया धोतिया सोहाला बमजन कपूरा वाला। बमजन कपूरा वाला चासा महला गा के हे देव घर जाला बमजन कपूरा वाला। चासा महला गा के हे देव घर जाला बमजन कपूरा वाला। के बटन तो रखले बादन खोल के मोहन पागल हाई देलन बोलब बोल के। एवं जहमाबा के बटन तो रखले बादन खोल के मोहन पागल हाई देलन बोलब बोल के। बाबा के नाम लेके चिलम ए भाई हवा में धुआं उड़ावस ए भाई हवा में धुआं उड़ावस। मस्ती में अपना चूर रहेले ना देखे ऊँचा खाला बम बेतिया वाला। बम बेतिया वाला चासा महला गा के हे देव घर जाला बम बेतिया वाला। चासा महला गा के हे देव घर जाला बम बेतिया वाला। बम बेतिया मोडले के चले हाली हाली सावन महीना बाबा बुलावे ले खायाली। कान्हा बाप का मोडले के चले हाली हाली सावन महीना बाबा बुलावे लन खाली। डीजे बजाई के कमर हिलावस माइकल मुन्ना के गाना बजावस माइकल मुन्ना के गाना बजावस। भक्ति में सोहबेलीन भइल बा पेन्ही के गर्दन में माला बम बीर गाज वाला। बम बीर गाज वाला चासा महला गा के हे देव घर जाला बम बीर गाज वाला। चासा महला गा के हे देव घर जाला बम बीर गजवाला। गेरुआ ढंग के बनले पगड़िया पिया धोतिया सोहाला बमजन कपूरा वाला। बमजन कपूरा वाला चासा महला गा के हे देव घर जाला बमजन कपूरा वाला। चासा महला गा के हे देव घर जाला बमजन कपूरा वाला। Recording by NN Series, Janakpur Dham।